ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਆਏ ਹਾਂ ਏ ਜੀ ਸਿਨੇਮਾ ਹਾਲ ਦੇ ਵਿੱਚ, ਜਿੱਥੇ ਗੁਰੂ ਦੇ ਖਾਲਸਿਆਂ ਦਰਸਾਉਂਦੀ ਹੋਈ ਜੋ ਫਿਲਮ ਮਸਤਾਨੇ ਹੈ ਉਹ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਦੇ ਖਾਲਸਿਆਂ ਦਾ ਰੋਲ ਨਿਭਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਗੁਰਪ੍ਰੀਤ ਘੱਗੀ, ਜਸੇਮ ਤਰਸੇਮ ਜੱਸੜ ਸੋਹਣਾ ਵੱਲੋਂ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮੂਵੀ ਹੈ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਖਾਲਸੇ ਦਾ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਹੈ, ਕਿੱਦਾਂ ਜਿਹੜੇ ਧਾੜਵੀ ਲੋਕ ਸੀ ਬਾਹਰੋਂ ਭਾਰਤ ਵਰਸ਼ ਨੂੰ ਲੁੱਟਣ ਆਉਂਦੇ ਸੀ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗੁਰੂ ਦਾ ਖਾਲਸਾ ਜਿਹੜਾ ਸੀ ਉਹ ਰਾਤ ਦੇ 12 ਵਜੇ, ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਸਿੰਘਾਂ ਦੇ 12 ਵਜ ਗਏ, ਕਿੱਦਾਂ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿੰਘ 12 ਵਜੇ ਗੁਰੂ ਦਾ ਸਿੰਘ ਹਰਕਤ ਵਿੱਚ ਆਉਂਦਾ ਸੀ, ਕਿ ਜਿਹੜੇ ਬੰਨ ਕੇ ਲਿਜਾ ਰਹੀਆਂ ਭਾਰਤ ਵਰਸ਼ੀਆਂ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਇਹ ਹਮਲੇ ਕਰਕੇ ਆਜ਼ਾਦ ਕਰਾਉਂਦਾ ਸੀ, ਅਤੇ ਉਸੇ ਸਬੰਧ ਨੂੰ ਦਰਸਾਉਂਦੀ ਇਹ ਧਾਰਮਿਕ ਫਿਲਮ ਹੈ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਜਿਹੜਾ ਗੁਰ ਇਤਿਹਾਸ ਦੇ ਵਿੱਚੋਂ, ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਇਤਿਹਾਸ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇਹ ਫਿਲਮ ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੈ। ਅਤੇ ਆਪ ਵੀ ਆ ਕੇ ਲਾਹਾ ਲਈਏ, ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਦੱਸੀਏ ਕਿ ਸਾਡਾ ਗੌਰਮਈ ਜਿਹੜਾ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਅਸਲ ਵਿੱਚ ਇਤਿਹਾਸ ਹੈ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ 12 ਵਜ ਗਏ, ਕਿਉਂ 12 ਵਜੇ ਉਹ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦਰਸਾਇਆ ਗਿਆ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਦਰ ਸ਼ਾਹ ਜਿਹੜਾ ਹੈ ਅਹਿਮਦ ਸ਼ਾਹ ਅਬਦਾਲੀ ਵਰਗੇ ਜਦੋਂ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਨੂੰ ਲੁੱਟਣ ਆਉਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਇੱਥੋਂ ਦੀਆਂ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਬੰਨ੍ਹ ਕੇ ਗਜਨੀ ਦੇ ਬਾਜ਼ਾਰਾਂ ਵਿੱਚ ਟਕੇ ਟਕੇ 'ਤੇ ਵੇਚਦੇ ਨੇ, ਫਿਰ ਗੁਰੂ ਦਾ ਖਾਲਸਾ ਜਿਹੜਾ ਜੰਗਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਨਾਲ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿਮਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਰਤਿਆ ਹੋਇਆ, ਮਸਤਾਨੇ ਜਿਹੜੇ ਗੁਰੂ ਦੇ ਰੰਗ ਵਿੱਚ ਰਤੇ ਗਏ ਮਸਤਾਨੇ ਸਿੰਘ, ਗੁਰੂ ਦੇ ਨਾਮ ਵਿੱਚ ਰੰਗੇ ਗਏ ਮਸਤਾਨੇ ਸਿੰਘ ਆਪਣੀਆਂ ਜਾਨਾਂ ਨੂੰ ਤਲੀਆਂ 'ਤੇ ਧਰਦੇ ਹੋਏ ਖੂਲਦੇ ਹੋਏ ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਅਬਦਾਲੀ ਵਰਗਿਆਂ ਨੂੰ, ਨਾਦਰ ਸ਼ਾਹ ਵਰਗਿਆਂ ਨੂੰ ਫਿਰ ਨੱਥਾਂ ਪਾਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਡੱਟ ਕੇ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰਦੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਰਾਹ ਰੋਕਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਾਲ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਛਡਾਉਂਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਰਸਾਉਂਦੀ ਇਹ ਫਿਲਮ ਹੈ। ਅਤੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚੋਂ ਲੁੱਟ ਕੇ ਲਿਜਾਂਦਾ 90 ਕਰੋੜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਖਜ਼ਾਨਾ ਲੁੱਟ ਕੇ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਅਤੇ ਨਾਲ ਘੋੜੇ ਹਾਥੀ ਊਠ ਨੇ ਜੋ ਇਸ ਭਾਰਤ ਵਰਸ਼ ਦੀ ਧਰਤੀ ਲੁੱਟ ਕੇ ਲਿਜਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਸਿੰਘਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਆਪਣੇ ਕਬਜ਼ੇ 'ਚ ਕੀਤਾ, ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਵੀ ਛਡਾਇਆ, ਅਤੇ ਉਹ ਸਾਰੇ ਹੀ ਮੌਕੇ ਨੂੰ ਦਰਸਾਉਂਦੀ ਹੋਈ ਫਿਲਮ ਹੈ। ਨਾਲ ਹੀ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਰਾਜ ਜਿਹੜਾ 40 ਸਾਲ ਰਾਜ ਕੀਤਾ, ਜਿਸ ਰਾਜ ਦੇ ਵਿੱਚ ਨਿਆਂ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਸੱਚ ਵਰਤਦਾ ਸੀ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਹਿੰਦੂ ਮੁਸਲਿਮ ਸਿੱਖ ਇਸਾਈਆਂ ਨੂੰ ਇੱਕੋ ਜਿਹਾ ਭਾਈਚਾਰਕ ਸਾਂਝ ਸੀ, ਅਤੇ ਉਹ ਰਾਜ ਨੂੰ ਵੀ ਦਰਸਾਇਆ ਗਿਆ ਹੈ। ਅਤੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਦੇਖਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਈਏ, ਅਤੇ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗੇ, ਅਤੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗੇ, ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੂੰ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆ ਕੇ ਸੁਣਿਆ ਸੀ ਅਸੀਂ ਢਾਡੀ ਵਾਰਾਂ ਰਾਹੀਂ ਕਹਿ ਲਓ ਕਬੀਸ਼ਰੀ ਕਥਾਵਾਚਕ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ, ਪਰ ਅੱਜ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਪੰਜਾਬੀ ਸਿਨੇਮਾ ਵੱਲੋਂ, ਕਿ ਇਸ ਨੂੰ ਫਿਲਮ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਦਰਸਾ ਕੇ ਅਤੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਅਤੇ ਆਓ ਲਾਹਾ ਲੈਂਦੇ ਹਾਂ, ਅੰਦਰ ਚੱਲਦੇ ਹਾਂ, ਸਬਕ 10 ਵਜੇ ਫਿਲਮ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਣੀ ਹੈ, ਲਾਹਾ ਲਈਏ। ਅਸੀਂ ਸਿਨੇਮਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਆਏ ਹਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਕਦੇ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਆਏ ਨਹੀਂ ਸੀਗੇ, ਤਾਂ ਹੁਣ ਅਸੀਂ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਦੇਖਾਂਗੇ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਹੈ ਅੰਦਰ। ਮਸਤਾਨੀ ਫਿਲਮ ਥੋੜ੍ਹੇ ਹੀ ਟਾਈਮ ਤੱਕ ਸ਼ੁਰੂ ਹੋਣ ਵਾਲੀ ਆ, 10-15 ਮਿੰਟ ਪਏ ਆ, ਸੋ ਅਸੀਂ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਦੇਖਾਂਗੇ ਕਿ ਕਿਵੇਂ ਦੀ ਮਸਤਾਨੀ ਮੂਵੀ ਲੱਗੀ ਆ, ਅਤੇ ਅੰਦਰ ਦਾ ਦ੍ਰਿਸ਼ ਜੋ ਹੈ ਦੇਖਾਂਗੇ। ਆਓ ਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਦਰ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਅੰਦਰ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਹਾਂਜੀ ਸੰਗਤ ਜੀ, ਆਪਾਂ ਅੰਦਰ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹਾਂ
सारिया संगत मस्तानी फिल्म देखने वास्ते आईया जिहदे विच गुर इतिहास दर्शाया गया है। अपने बच्चों भी नाल लैके आए हैं, उन्होंने पेरेंट्स तो उन्होंने बजुर्ग भी आए ने, आप भी आए ने, होर नौजवान बच्चे बहुत उत्साह है अपने इतिहास को समझण का, जानण का, देखण का। किस तरह गुरु के सिंह नादर शाह वर्गे, अबदाली वर्गे जो चढ़ के आए ने भारत वर्ष से, भारत की इज्जत पत नू रोलदे ने, धियां भैणां नू बन के कजनी के बाजारों में जिहड़े बेचते ने टके टके ते। पर गुरु के सिंह इको हौसला करते ने, कलगियां वाले दे सिंह जिन्हां ने खंडे बाटे की खमारी छकी है, नाम के प्याले पीते ने, वो अपनियां जानां नू तली ते धर के अबदाली वर्गे हाकमां दे, नादर शाह दे हाकमां दे सामने खड़ते ने कि तुसीं इस देश दे विच्चों, पंजाब भारत दे विच्चों, भारत वर्ष के उन्हों दियां इद्दां नहीं नदाम कर सकते, लिजा नहीं सकते। तो 12 बजे सिंह हरकत में आते सन, तो जिहड़े कहिंदे ना सिंह 2% है, ये 2% ही ने जिहड़े अज भी पाकिस्तान के बार्डर से, चाइना के बार्डर से, बंगलादेश के बार्डर से खड़े ने। तो क्योंकि सिंह मुक नहीं सकते, इनू मुकाउण वाले मुक गए पर गुरु के खालसे नहीं मुके। तो गुरु के खालसे सदा ही चढ़, जिन्ना चिर चंद सूरज तारे रहणगे गुरु के खालसे, गुरु के सिंघां दा नाम इस तरह चमकदा रहेगा। तो बेअंत संगत आईया और भी आ रही ने, आइए आप इस फिल्म नूं देख के सेध लईए। सिनेमा हाल के अंदर पहुँच चुके हैं, बालकोनी की VIP सीट है जिथे बैठ के असी मस्ताने फिल्म मूवी देखांगे, जिहड़ी ओ गुरु दे मस्ताने सिंह जिन्हां ने जंगलां विच रह के भुखे रह के खन्नी खन्नी रोटी दे गुजारा करके ते हिंदुस्तान दियां इज्जतां बचाईयां, हिंदुस्तान दा भारत वर्ष दा इज्जत आबरू नूं बचाया। हाँ जी, असी मूवी देख के आ गए हैं बाहर थिएटर तो, ते बहुत वधिया मूवी सीगी, बहुत वधिया एक्सपीरियंस लगा। असी पहली बार इधर थिएटर च गए सीगे, बहुत वधिया मूवी सीगी, बहुत मज़ा आया, नज़ारा बहुत आया। तो बस तो सब नूं यही कहने कि जरूर ये वाली मूवी देखो ता कि बच्चों भी सेहत मिल सके। पर जो कोई मूवी दे विच देख असी देख सकते हैं वह कुछ किताबा जो नहीं लभदा, क्योंकि बच्चे किताबा घट ही पढ़ते हैं, बच्चे ज़्यादा मूवियाँ देखते, इस करके असी सारे बस मैं सारे यही कहनी हाँ कि सारे जने ये वाली मूवी जरूर देखो जी, बहुत आनंद है। बहुत वधिया मूवी सी ये मस्ताने मूवी, तो अपन इतिहास बारे पता चलिया, तो सारे फर्ज बनता है, सबनों ही चाहिए भी बच्चों नाल लैके जाइए, बच्चों भी सिख इतिहास बारे जानकारी मिले, पता लगे भी सिखा नाल की कुछ होया है, किदा होया है, ते किवें दे सिंह सन। बहुत वधिया मूवी लगी देख के, जो सिखा दे करदार जिनू जिस तरह पेश किया गया, बहुत वधिया रोल गुरप्रीत घुग्गी जी, तरसेम जस्सड़ जी होना ने, उन्होंने नाल दे साथियों ने बहुत वधिया रोल किए आ। सब नू देखनी चाहिए है, अपना इतिहास है, तो जिहड़ा फिल्माया गया है फिल्म दे विच देख के लाहा लईए। आप भी आओ, अपने बच्चों भी दिखाओ, असी जिहड़ा साडा खालसे दा इतिहास है, खालसा किस तरह भीड़ पैण ते अपना शीस तली ते रख लैंदा है, कि दूजिआं नूं बचाउण वास्ते अपने आप दा बलिदान दे दिंदा है, अपने आप दा दी शहादत दे दिंदा है, उहदे विच बहुत बहकूबी दर्शाया गया है। तो जरूर असी बेनती करते सारिआं नूं, जरूर फिल्म देखो मस्ताने, वाकई वह मस्ताने जिन्हां ने अरदास, वाकई अरदास बहुत पावर है, बिरथी कदे ना होवे जन की अरदास, जो इन्हां ने अरदास की तो वाकई नकली जड़े सी वो असली बन गए सिख गुरु के। आपां भी भाई गुरु वाले बनीए,
नकली तो असली बनीए, खंडे बाटे की पौल लीए, गुरु शब्द दृढ़ करिए, बाणी दृढ़ करिए, बाणे बाणी के धारनी बन जाइए। तो यही आप सिक्ख्या मिलती है कि गुरु के खंडे बाटे की पौल छक के गुरु वाले बन के असली असली बन जाइए। नकली तो पहले है ही हाँ इस संसार के, नकलियां वाला जीवन असं बतीत कर रहे हैं। जे गुरु वाले बन जावे, गुरु गुरु करांगे, तो समझ लो असली हो गए। तो सिख अरदास यही करता है, नानक नाम चढ़ती कला तेरे भाणे सरबत दाई भला। सिख सरबत दे भला मंगता है, तो नाम जपदा है, तो नाम विच चढ़ती कला है। पंजा बकारां तो बचाइए, गुरशब का आसर लीए, सिमरन करिए, तो आओ फिर करिए सारे जाने वाह गुरु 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 शब्द दे नाल अपने मन नूं रंग लईए। इहनूं कहिंदे ने महाराज पातशाह बाणी विच, जां को हर रंग लागो इस युग में, सो कहियत है सूरा सूरों बनना है। तो सूरमा उही है जिहड़ा मन जीते जगे पंजा बकारां दे फतेह पाउंदा। शब्द दा खंडा लैके अपने रोज़ शब्द दा खंडा लैके अपने विचारां नूं मारदा है, ते बाहर शस्त्रधारी हो के जुल्म दे खिलाफ डटदा है। उही फिल्म में दर्शाया गया है। सो आपां जरूर लाहा लईए, मस्ताने फिल्म देखिए जी, वध तों वध शेयर करो, लाइक करो, कमेंट करो, ते गुरु दीआं खुशियां प्राप्त करो। वाहिगुरु जी का खालसा। What the... Day.